أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. اقرأ باسم ربك الذي خلق. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. هو الله الذي لا إله إلا هو عالم الغيب والشهادة هو الرحمن الرحيم. هو الله الذي لا إله إلا هو الملك القدوس السلام المؤمن المهيمن العزيز المؤمن المهيمن العزيز الجبار المتكبر. سبحان الله عما يشركون. هو الله الخالق البارئ المصور له الأسماء الحسنى يسبح له ما في السماوات والأرض وهو العزيز الحكيم. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحیم. معزز والدین، عزیز طلباء اور طالبات اور دیگر سامعین واجب الاحترام، السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ سامعین محترم، سورۃ العنکبوت جو ہم نے سبقاً شروع کی ہوئی ہے، 2 رکوع ہم نے سورۃ العنکبوت کے مکمل پڑھ لیے ہیں۔ اب ہم سورۃ العنکبوت رکوع نمبر 3 شروع کر رہے ہیں۔ آئیے آپ بھی میرے ساتھ اس کو پڑھنے میں، سیکھنے میں شامل ہو جائیں۔ سامعین محترم، یہاں سے سورۃ العنکبوت رکوع نمبر 3 شروع ہو رہا ہے۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ والذین کفروا والذین کفروا بآیات اللہ بآیات اللہ ولقائه أولئك يئسوا يئسوا، یا زبر یا
हमजा जेर ई, या ई, सीन वाव पेश सू, या इसू, उलाइका या इसू, मिर रहमती, मीम नून रा जेर मिर, राह जबर राह, मिर रहमती, मिर रहमती, व उलाइका, व उलाइका लहुम अज़ाबुन अलीम, लहुम अज़ाबुन अलीम, व उलाइका लहुम अज़ाबुन अलीम, फमा कान, फमा कान जवाब कौमिही, फमा कान जवाब कौमिही, जवाब कौमिही, इल्ला अन क़ालू क़्तुलूहु, इल्ला, यहां पर गुन्ना करके पढ़ेंगे, अन क़ालुक, लाम कॉफ पेश लुक, वाव इजाफी है, इसको छोड़ देंगे, क़ालू क़्तुलूहु, क़ालू क़्तुलूहु, औ हर्रिकूहु, हारा जबर हर, राजिरी, औ हर्री, औ हर्रिकूहु, فأنجاه الله، فأنجاه الله من النار، من النار، فأنجاه الله من النار، إن، إن في ذلك، إن في ذلك لآيات لقوم يؤمنون، لآيات तादो जेर लाम तिल, लाम जेर ली, लाआयातिल्ली, लाआयातिल्ली कौमी युमिनून, युमिनून, वक़ाल, वक़ाल इन्नमा इत्तख़ज़्तुम मिन दूनिल्लाहि, इन्नमा इत्तख़ज़्तुम मिन दूनिल्लाहि, इन्नमा इत्ता, मीम ता जबर मत, ता जबर ता, खा दाल जबर खद, इन्नमा इत्तख़ज़्तुम मिन दूनिल्लाहि, मिन दूनिल्लाहि,
औसानम मवद्दता, औसानम, नून दो जबर मीम नम, औसानम मवद्दता, मवद्दता, बैनिकुम, मवद्दता बैनिकुम, फिल हयाति दुनिया, फिल हयाति दुनिया, सुम्मा, सुम्मा यौमल क़ियामती, सुम्मा यौमल क़ियामती यकफुरु बअदुकुम बिबअदिन, यकफुरु, यकफुरु बअदुकुम बिबअदिन, बिबअदिन वयलअनु, वयलअनु बअदुकुम बअदन, बअदुकुम बअदन वमअवाकुमुन नारु, वमअवाकुमुन नारु। यहां पर झटका देकर पढ़ेंगे, वमअवा, वमअवाकुमुन नारु, कुमुन नारु, वमा लकुम मिन नासिरीन, वमा लकुम मिन नासिरीन, मिन नासिरीन, फ़आमन लहू लूतुन, यहां पर वक्फ लाजिम है, यहां आप देख रहे हैं, तो यहां रुकना जरूरी है, तो इसको लूतुन को लूत पढ़ेंगे। फ़आमन लहू लूत, वक़ाल, वक़ाल इन्नी मुहाजिरुन, वक़ाल इन्नी मुहाजिरुन, मुहाजिरुन इला रब्बी, इन्नहु हुवल, इन्नहु हुवल अजीजुल हकीम, अजीजुल हकीम। ववहबना लहू, ववहबना लहू इसहाक, इसहाक, ववहबना लहू इसहाक, इसहाक, वयाकूब, वयाकूब, वजअलना, वजअलना फी ज़ुर्रिय्यतिहिन नुबुव्वता,
फी ज़ुर्रिय्यति, ज़ुर्रिय्यति, ज़ारा पे ज़ुर, रा या ज़िर्री, ज़ुर्री, या ज़िर्री, या ज़बरिया, ज़ुर्रिया, ता ज़ेती, ज़ुर्रियति, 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 हा नून ज़िर हिन, नून पेशनु, ज़ुर्रियतिहिन नुबुव्वता, फी ज़ुर्रियतिहिन नुबुव्वता, वल किताबा, वल किताबा, व आतैनाहु, व आतैनाहु अजरहु, अजरहु फिद्दुनिया, अजरहु फिद्दुनिया, व इन्नहु, व इन्नहु फिल आखिरति, व इन्नहु फिल आखिरति, फिल आखिरति लमिनस्सालिहीन, लमिनस्सालिहीन, वलूतन, वलूतन इज़ क़ाल लिक़ौमिही, वलूतन, वलूतन इज़ क़ाल लिक़ौमिही इन्नकुम, इन्नकुम लतअतूनल फाहिशता, लतअतूनल, झटका देकर पढ़ेंगे, लतअतूनल फाहिशता, लतअतूनल फाहिशता मा सबक़कुम बिहा, मा सबक़कुम बिहा मिन अहदिम मिनल आलमीन, मिन अहदिम मिनल आलमीन, मिन अहदिम मिनल आलमीन, अइन्नकुम, अइन्नकुम, अइन्नकुम लतअतूनल
الرجال لتأتون الرجال لتأتون الرجال وتقطعون السبيل وتقطعون السبيل نون سين زبر نس سين زبر سا وتقطعون السبيل وتأتون وتأتون في ناديكم المنكر في ناديكم المنكر منكر वक्त की हालत में फी नादीकुमुल मुनकर पढ़ा जाएगा। फमा कान फमा कान जवाब कौमिही फमा कान जवाब कौमिही फमा कान जवाब कौमिही इल्ला अन क़ालुअ्तिना इल्ला अन क़ालुअ्तिना क़ाफ अलिफ ज़बर क़ा लाम हमजा पेश लु वाव और अलिफ दोनों को छोड़ देंगे। लाम हमजा पेश लु क़ालुअ्तिना क़ालुअ्तिना बिअज़ाबिल्लाहि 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 इन कुंत इन कुंत मिनस्सादिकीन इन कुंत मिनस्सादिकीन मिनस्सादिकीन क़ाल रब्बिन्सुरनी क़ाल रब्बिन रबा ज़बर रब बा नून ज़ेर बिन صاد را पेश सुर قال رب انصرني قال رب انصرني على القوم على القوم قوم المفسدين قوم المفسدين। सामीन मुहतरम
सूरतुल अनकबूत रुकू नंबर 3 यहाँ पर मुकम्मल हो गया है। मैं उम्मीद करता हूँ आप इसको गौर से सुनेंगे और याद भी करेंगे। अल्लाह रब्बुल आलमीन हम सबको कुरान हकीम को सीखने की, समझने की और अमल करने की तौफीक अता फरमाए। आमीन सुम्मा आमीन। أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. هو الله الذي لا عالم الغيب والشهادة هو الرحمن الرحيم. هو الله الذي لا الملك القدوس السلام المؤمن المهيمن العزيز المؤمن المهيمن العزيز الجبار المتكبر. سبحان الله عما يشركون.